पहिरीं पत्थर सां टकरायो, शीशे पोइ घणो पछतायो। शाम उदासीअ में वई उॾंदी, कोयल अहिड़ो छा पए ॻायो। हर रस्ते सां आउं हलियो हां, हर रस्तो तो ताईं आयो। बीठो मींहुं त रंग खिड़ी पिया, पोपट रुत छा रंग रचायो। हर शइ पाण बदिलजी वेई, वक़्तु जॾहिं पासो बदिलायो। पंछण जी हुई रात मरण ते, चंड कंवल वांगे मुरझायो। ओखो हो तोखे सम्झाइण, ओखो हो तोखे सम्झाइण, सो मूं दिल खे ई सम्झायो। राग बि भाए नथो पए प्यारा, ही तो कहिड़ो रोग लॻायो। उभरियो कोई चंड न तारो, रात खे चांदराणी चिमकायो। आख़िर केर रुसी वियो कंहिंखां, रुत खे कोई रास न आयो। आया वया तूफ़ान हज़ारें, हुनजे तरफ़ां को बि न आयो। शोले वांगे सार ॿरे पई, नींहं मुसलसिल मींहुं वसायो। महकी पई बोगन वेला, गुल सां भंवर अखीअ ॻाल्हायो। तो न ॾिठो हो बेख़यालीअ मां, समुंड अखियुनि में उथली आयो। साइल कहिड़ी सैन हणी वएं, एॾो जंहिं बेचैन बणायो। नेणनि खां वई निंड छॾाए, हिकिड़े जोगीअ जो जाॻायो। कहिड़ो ख़ाल छॾे वियो आहीं, भरिजी ख़ाली रहंदो आयो। तो बि बदन ते बारिश आंदी, आग जले पई रूह जलायो। माउ संदहि हो सिर ते सायो, मुश्किल में बि न मुंहुं घबरायो। तो ई हेठि संभालियो मूंखे, उबतां रब हुयो उछलायो। खुशबुअनि सां विहिजी वियो हां, आख़िर तो ही छा छिड़कायो। तूं बि जॾहिं दुनिया जो थी वएं, मूंखे मुंहिंजी दिलि पहुचायो। पाण ॿिन्ही थे ॿिए खे चाहियो, तो बि लिकायो मूं बि लिकायो। तोड़े तो त मज़ाक कई हुई, अख जो बादल भरिजी आयो। शर्मायो पए रात जी राणी, तो जो रात खे पए महकायो। पकड़े बांह झलियई वारनि मां, ही छा तोखे दिल में आयो। हिकिड़ी पागल पीड़ खे खोटे, हिकिड़े घायल चैन गवायो। कूक भरी बंदूक हणी वई, कोयल तोखे कंहिं न ॿुधायो। आउं बि तुंहिंजो परतो आहियां, मूं बि न कॾहिं कंध झुकायो। आई वई रात बसंती, अचणो हो साक न आयो। पहिरीं पत्थर सां टकरायो, शीशे पोइ घणो पछतायो।